नाज़रीन मोरो खां असांखे रिपोर्ट करे रहियो आहे मुश्ताक अली कोराई मोरो भरिसां दरसे शहर में ज़ाल पारां मुड़ुस खां तलाक वठण जी सूरत में मुड़ुस मछिड़जी 6 हथियार बंदनि सां साहुरनि जे घर ते हथियारनि जे ज़ोर ते चढ़ाई करे घर धड़ियुनि खे यरगमाल बणाए घर में पियल समूरो सामान खणी फ़रार थी विया। ADNC रोशन आफ्ताब महताब गुलाम हैदर लांघा ख़िलाफ़ ऐं 2 नामालूम माण्हुनि ख़िलाफ़ दर्स थाणे ते दर्ज कराई वई। पुलिस पारां को बि जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ लांघा बिरादरी जो ॿारनि औरतुनि समेत एहतिजाजी मुज़ाहिरो। उन मौक़े ते जमाल लांघा, मिसमात नेरा, मसमात डाही नाज़िया ऐं ॿियनि चयो त असां पंहिंजी न्याणी सनम जो रोशन लांघा खे रिश्तो ॾिनो हो, पर रोशन असांजी न्याणी ते तशदद कंदे मार कुट कंदो रहंदो हो। असांजी न्याणी असां सां काफ़ी दफ़ा शिकायतूं कयूं। मुंहिंजे मुड़ुस रोशन खे सम्झायो, पर हू सम्झण बजाए असांखे धमकियूं ॾींदो हो। असांजी न्याणी नेठि हुनजे ज़ुल्म बदसलूकी खां तंग थी असां ॾे आई, जंहिं ते असां कोर्ट सॻोरी मार्फत इन ज़ालिम मुड़ुस खां न्याणी खे तलाक ॾियारी। जंहिंखां पोइ रोशन संदसि माइट असांजे जान जा वेरी बणिजी विया आहिनि ऐं असां मथां केतिरा ई दफ़ा हमला कया विया आहिनि। ऐं राति देर सां रोशन आफ्ताब महताब गुलाम हैदर लांघा ऐं ॿियनि नामालूम हथियारनि जे ज़ोर ते असांजे घर में दाख़िल थी असां ते तशदद करे यरगमाल बणाए असांजे घर जो अल तल खणी विया आहिनि। जंहिंजे दर्स थाणे ते ANC दाख़िल करण बावजूदि दर्स पुलिस जवाबदारनि खे गिरफ़्तार न पई करे। हुननि चीफ जस्टिस हाई कोर्ट IG सिंध DIG शहीद बेनज़ीर आबाद SSP इंडो फेरोज़ ऐं DSP मोरो खां मुतालबो कयो त असांजे घर धारो हणंदड़नि खे गिरफ़्तार करे असां सां इंसाफ़ करे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे।